प्रोग्राम टाइम लाइन सां गॾु आहियां असद मुमताज़। लेवल प्लेइंग फील्ड जी शिकायत नून लीग खां आहे। लेवल प्लेइंग फील्ड ते ख़दशा मौजूदु आहिनि। बहितर थिए हा त हीउ मामिलो PDA में शामिल सियासी जमातुनि सियासी पार्टियुनि ॾांहुं एड्रेस कयो वञे। अॼु बिलावल भुट्टो ज़रदारी लाहौर में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे जो केतिरनि ॾींहंनि खां लेवल प्लेइंग फील्ड जी ॻाल्हि पियो करे, अॼु हुन खुली करे चयो आहे त इहो मामिलो हाणे नून लीग सां जुड़ियल आहे। त सुवालु इहो आहे त हिकु सियासी पार्टी लेवल प्लेइंग फील्ड कीअं पई करे सघे, ऐं ॿियो त जेकॾहिं नून लीग ऐं पीपल्स पार्टी में इख़्तिलाफ़ थींदा त पंजाब जे सियासी मैदान ते उनजो फ़ाइदो कंहिंखे थींदो। सिंध में जेको चयो पियो वञे त नून लीग जी एंट्री जूं कोशिशूं कयूं पियूं वञनि, त पोइ छा पीपल्स पार्टी खां सवाइ सिंध पीपल्स पार्टी जे इतिहाद खां सवाइ नून लीग सिंध में ऐं पीपल्स पार्टी पंजाब में सियासी मैदान में केतिरी असरअंदाज़ थींदी। प्रोग्राम जे हिसे में इन ते ई ॻाल्हाईंदासीं। असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे पीपल्स पार्टी जी मरकज़ी अॻुवाण ऐं क़ौमी असम्बली जी अॻूणी मेंबर मैडम शाहिदा रहमानी साहिबा। उन सां गॾोगॾु असांखे जॉइन कयो आहे मुल्क जो मुमताज़ सीनियर सहाफ़ी तर्ज निगार कॉलमिस्ट जनाब मियां ताहिर साहब। शाहिदा रहमानी साहिबा, आपसे प्रोग्राम का आगाज़ करते हैं। सबसे पहले तो ये हमें समझाइएगा कि एक सियासी पार्टी लेवल प्लेइंग फील्ड कैसे कर सकती है। बहुत शुक्रिया। देखें जी, चेयरमैन साहब ने जो शिकवा किया वह बिल्कुल बरमला भी है और जायज भी है। आपको देखें कि प्राइम मिनिस्टर शहबाज शरीफ साहब थे और जब कोalition गवर्नमेंट थी, तमाम चीजों में सब मिलकर चल रहे थे, तो उन्होंने सिर्फ PMLN को आप डेवलपमेंट फंड हो, तरक्याती फंड हो, वो तमाम के तमाम PMLN के जो M&As हैं उन्हें जारी कर दिया गया। पंजाब की स्कीमों पे कोई पाबंदी नहीं है। वहां जो है लोकल गवर्नमेंट सिस्टम को किस तरीके से लाके बैठा दिया गया, जबकि वहां ना तो इलेक्शन की मुद्दत थी, ना ही कोई ऐसा। तो यहाँ तो ना वहां पे वो पोस्टिंग ट्रांसफर सब देख रहे हैं। यहाँ पे जो हमारे सूबे सिंध में बदतरीन तारीख का फ्लड आया था और उसके इफेक्टिव आज भी आपने देखा कि वो सफर कर रहे हैं, लेकिन उनके जो घरों की तामीर के फंड्स थे उनको भी रोक दिया गया। तो ये बदतरीन डिस्क्रिमिनेशन है और इन्हें शहबाज शरीफ को जब हमने हर मुश्किल हालात में साथ दिया, जिस वक्त अपोजिशन लीडर की बात थी, हमने उनकी अक्सरियत थी उसे तस्लीम किया। जब वोट ऑफ नो कॉन्फिडेंस की बात थी, उनकी अक्सरियत थी, हमने प्राइम मिनिस्टरशिप जो जमहूरी तकाज़े हैं उनको पूरा किया। तो उन्हें भी एज ए प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान, जो उस वक्त वो इक़्तिदार में थे, उनके पास इक़्तिदार PMLN के पास था, हम सब कोalition में थे, तो उन्हें ये चाहिए था कि वो तमाम चीजों को इक्वली करते। और ये जो हमारा शिकवा, आप सबसे बदतरीन जो हम चीज हुई है वो फ्लड इफेक्ट्स की हुई है कि उनके जो घरों की कंस्ट्रक्शन हो रही थी वो रुक गई है। आप देख रहे हैं कि वो किस तरह सड़कों पे जिंदगियां गुजार रहे हैं, खैमों में जिंदगियां गुजार रहे हैं। तो इन्हें इस वक्त ऐसा अमल नहीं करना चाहिए था। जो काम जारी थे, जो सबके लिए होना चाहिए, वो सिंध के लिए। अच्छा मैडम, तो क्या समझा जाए कि ये फकत डेवलपमेंट फंड का मामला है या कुछ और मामलात भी हैं जो पसे पर्दा अभी तक जाहिर नहीं हो रहे? देखिए, वो हर चीज सामने है कि हर जगह पे मुश्किलात का सामना है। पीपल्स पार्टी के वर्कर्स को सामना है, खा वो पंजाब में हो, खा वो KP में हो, खा वो बलूचिस्तान में हो, खा वो सिंध में हो, हर जगह उसे हर्डल्स फेस करनी पड़ रही है। और अभी आपने देखा CEC का इजलास 2 मरतबा हो चुका है। 25 अगस्त को हुआ था, अभी एक लास्ट 2 डे बिफोर जो है वो फ्राइडे सैटरडे हुआ है और थर्सडे फ्राइडे। तो उसमें भी आपने देखा कि CEC ऐसा मुकाम है जहां पर तमाम पॉलिटिकल तमाम पीपल्स पार्टी के नुमाइंदे शिरकत करते हैं, तमाम सूबाई सदर और जो CEC के मेंबर हैं। तो उनकी जो रिजर्वेशन थी, जो तहफ़्फ़ुज़ात थे, वो उसमें शेयर किए। तो चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो साहब उनके तहफ़्फ़ुज़ात को जाहिर है एज ए चेयरमैन ना सिर्फ उन्होंने उसको सुना, बल्कि उन्होंने बरमला इस बात को कहा। तो शाहिदा साहिबा, तो आप ये कह रही हैं कि जो पंजाब में केयर टेकर है वो अब न्यूट्रल नहीं है, वो नून लीग की तरफ उसका झुकाव ज़्यादा है या नून लीग के साथ उसकी कुर्बत ज़्यादा है, पीपल्स पार्टी के साथ नहीं है, दीगर जमातों के साथ नहीं है? देखिए, जो प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान थे उस वक्त, उन्होंने जो डायरेक्शंस दी, अपने सेक्रेटरीज लगाए, अपनी ब्यूरोक्रेसी में लोगों को लगाया, केयर टेकर सिस्टम को ये डायरेक्शंस हैं कि आपको ये भी याद होगा कि पीपल्स पार्टी के फ्लैग्स तक उतार दिए गए। तो तरक्याती काम तो दूर है, वहां पे जब आप वाज़ेह तौर पे ये कहेंगे कि जी यहाँ आपके MNA MPs भी जो थे उनको भी इज्जत नहीं दी गई, उनको भी प्रायोरिटीज नहीं दी गई, उनके भी इलाकों में जो जीते हुए MNAs MPs थे उनके इलाकों में भी अगर जाकर पाबंदी लगा दी जाए कि पीपल्स पार्टी के अहदेदार वर्कर्स
نہ کھڑے ہوں اور ہمارے لوگ کھڑے کے کام کرائیں تو یہ بھی بڑی زیادتی ہے. ٹھیک ہے. میاں طاہر صاحب آپ کو کیا لگ رہا ہے, کیا واقعی یہ صرف فنڈ کا معاملہ ہے؟ کیئر ٹیکر سیٹ اپ میں جو شاہدہ رحمانی صاحبہ جو شکایت کر رہی ہیں, اور جو آج بلاول بھٹو زرداری صاحب نے بھی لیول پلینگ فیلڈ کی شکایت نون لیگ سے کی, کہ یہ فقط فنڈ کا معاملہ ہے یا کچھ اور معاملات بھی اس سے جڑے ہوئے ہیں؟ شاہدہ رحمانی صاحب کو ڈیٹیل کا پتا ہوگا, ہمیں تو بالکل کوئی پتا نہیں ہے. ہم تو جو ان کا بیان سن رہے ہیں جی بلاول بھٹو زرداری کے, اور وہ لیول پلینگ فیلڈ نہ ہونے کا شکوہ کر رہے ہیں. تو پتہ نہیں اب اس میں یہی ایشو ہے یا اس کے علاوہ بھی کوئی ایشو ہے. یہ ویسے اگر دیکھا جائے تو یہ تو میں نے پہلے بھی ایک دفعہ کہا تھا کہ الیکشن فیز ہے, اس میں پارٹیز, پولیٹیکل پارٹیز جو ہوتی ہیں وہ ہمیشہ اپنا بیانیہ بناتی ہیں, اور بیانیہ ایک دوسرے کے خلاف ہی بنانا ہوتا ہے. ظاہر ہے انڈیا کے خلاف تو ہمارے ہاں بنتا نہیں ہے یا کسی اور ایشو پہ, تو پھر پولیٹیکل پارٹیز ایک دوسرے کے خلاف بیانیہ بناتی ہیں, تو اس پہ ووٹر کو اپنے کو اٹریکٹ کرنے کی کوشش کرتی ہیں. یہ پیپلز پارٹی کو یہ جو شکوہ ہے یہ ابھی نیا نہیں ہے. آپ نے دیکھا ہوگا کہ گورنمنٹ کے دوران بھی انہوں نے 2-3 دفعہ اس طرح کے شکوے کیے تھے, جیسے کہ اسحاق ڈار تھے, ان کے خاصے شکوے تھے, اور وہ اس کا اظہار قومی اسمبلی میں ارکان نے کیا, اور انہوں نے کہا کہ کراچی اور سندھ کے لیے بہت سی اسکیموں کے لیے انہوں نے فنڈز بھی رکھے, پھر انہوں نے دے بھی دیے. اور میں سمجھتا ہوں کہ یہ سیاسی ایک طریقہ کار ہے, اس کے مطابق ہو رہا ہے, کوئی بہت بڑی بات نہیں ہے, اور کوئی چمبے کی بات بھی نہیں ہے میرے لیے, کیونکہ اگر یہ ایک دوسرے کے خلاف بات نہیں کریں گے تو پھر ووٹر کو کیا بتائیں گے, اور ان سے کیا اپنے لیے لے کے, مطلب اور تو کچھ ہے نہیں. سیدھی سی بات ہے, مہنگائی اتنی زیادہ ہے کہ آپ اس کے خلاف کوئی پلان دے نہیں سکتے سوائے اس کے کہ کوئی وعدہ کر لیں. تو آپ کو لگتا ہے کہ یہ صرف سیاسی نیریٹو بنانے کی کوشش کی جا رہی؟ جی, ایک طرح سے سیاسی نیریٹو بنانے کی کوشش کی جا رہی ہے. اس کے علاوہ مجھے تو اس میں کوئی حقیقت بہت زیادہ نظر نہیں آتی. اگر ہوگی ان کو پتا ہوگا, لیکن یہ ہے کہ یہ اگر حقیقت ہے تو پھر اس کو ڈیٹیل کے ساتھ سامنے پریس کانفرنس ہونی چاہیے, ایک چیز سامنے لائی جائے تاکہ پتہ لگے لوگوں کو کہ واقعی لیول پلینگ فیلڈ نہیں مل رہا, کیونکہ یہ بہت بڑا الزام ہے. اگر اس کی سینس میں دیکھا جائے اور اس پہ ایسے سیریسلی دیکھا جائے تو پھر تو دیکھیں, اگر کسی کو لیول پلینگ فیلڈ نہیں ملنا تو فیئر اینڈ فری الیکشن تو پھر ہو ہی نہیں سکتے. بالکل صحیح, بالکل صحیح. فیئر اینڈ فری الیکشن ہی تو اصل مسئلہ ہے پاکستان کا. ٹھیک ہے, اگر ایسا ایشو ہے تو پھر اس پہ ڈیٹیل پریس کانفرنس ہونی چاہیے اور ایک چیز بتائی جانی چاہیے. ٹھیک ہے میاں صاحب, میں دوبارہ آپ کے پاس آتا ہوں. شاہدہ رحمانی صاحبہ, شاہدہ رحمانی صاحبہ, 2 دن پہلے بلاول بھٹو زرداری صاحب نے پریس کانفرنس میں یہ کہا تھا کہ دیوار سے لگانے کی کوشش کی جا رہی ہے پیپلز پارٹی کو. کون لگا رہا ہے؟ اتنی بڑی جماعت ہے, سندھ میں آپ نے 15 سال سے حکومت کی ہے آپ نے, اور اب تو آپ تو یہ تاثر ہمیں دے رہی ہیں کہ آپ تو پورے ملک میں فتح کرنے جا رہی ہیں الیکشن. پھر یہ دیوار سے لگانے والی بات کہاں سے آئی اور کون لگانے کی کوشش کر رہا ہے؟ دیکھیں گے ابھی آپ میں خود آپ کو یاد معلوم ہے کہ میں بھی خود ممبر پارلیمنٹ تھی. ہمیں جو بھی ڈیولپمنٹ فنڈ ایشو ضرور ہوئے, لیکن ہمارے فنڈز ملے ہوئے, اور جب ہم نے اداروں سے معلوم کیا کہ جی وہ ڈیولپمنٹ کام شروع ہوئے, کہنے نہیں جی آپ لوگوں کے جو ہے وہ اسٹاپ کر دیا الیکشن کمیشن نے, تو پنجاب میں کیوں نہیں کیے؟ پہلے تو میں اس کا جواب, پھر دیوار سے لگانے والی بات یہی ہے کہ آپ وہ ہم نے وعدہ کیا ہے سندھ کی عوام سے. اس وقت آپ کو یاد ہوگا جب بدترین فلڈ آیا تو یو این کے سیکرٹری جنرل ایز اے فارن منسٹر آف پاکستان چیئرمین بلاول بھٹو زرداری صاحب نے تمام ایمبیسیڈرز کو, تمام غیر ملکی مہمانوں کو لا کر اور یو این کے سیکرٹری جنرل تک کو لے کر آیا. اور بدترین فلڈ تھا کہ آپ نے دیکھا کہ لوگوں کے آنسو آ گئے تھے, جس طرح لوگوں کے گھر بار زمینیں سب ڈوبی ہوئی تھی. اور جب ان سے ہم نے یہ وعدہ کیا کہ ہم آپ کو گھر بنا کے دیں گے, اس کے لیے فنڈ کے اجرا میں بڑی رکاوٹ تھی, جو ابھی آپ میاں صاحب کہہ رہے تھے, تو جی بالکل ہم نے آن دی فلور آف دی ہاؤس اس پہ احتجاج کیا کہ ان کے کیوں روکے گئے ہیں فنڈ کٹوتی کر دی بجٹ کے اندر. پھر اس کے بعد اس کا جب اجرا کیا تو دوبارہ پھر روک دیا گیا. آپ کو تو پتا ہے نا کہ اس وقت جو ہے پی ایم ایل این کے کتنے لوگ جو ہیں کیئر ٹیکر سسٹم میں شامل ہیں. چیمہ کو دیکھ لیں, فواد حسن فواد کو دیکھ لیں, شاہد طارق کو دیکھ لیں, کس کس کے نام بتائیں, پورے کے پورے کیبنٹ میں انہی لوگوں کو شامل کیا گیا. نہ صرف یہ بلکہ اس کے ساتھ وہاں پنجاب میں اسپیشل فنڈز کا اجرا کیا جا رہا ہے, ڈیولپمنٹ کام ہو رہے ہیں وہاں پر. پنچایت سسٹم اور جو لوکل گورنمنٹ سسٹم جو کہ نہیں تھا اس کو لا کے وہاں پہ کہا گیا. تو بھئی سندھ کے اندر آپ کیوں نہیں اس طرح کے
چیزوں پر یہاں تو ٹرانسفر پوسٹنگ کے حوالے سے پابندی لگائی جا رہی, جو پرانے لوگ تھے ان سب کو ہٹا دیا گیا, کہ پتہ نہیں سندھ گورنمنٹ کتنی اثر انداز ہو رہی. یہاں جو کیئر ٹیکر سسٹم ہے بالکل نیوٹرل ہے, آپ نے دیکھا اس میں کوئی ایسا نہیں ہے کہ جس کے اوپر الزام ہو کہ یہ پیپلز پارٹی کے نمائندے. ہم بھی چاہتے ہیں کہ نیوٹرل ہو کیئر ٹیکر سسٹم, اس کے اندر کسی کا جانبداری کا ہوتا ہی کیوں ہے کیئر ٹیکر سسٹم, اس کے اندر کوئی بھی جانبدار نہیں ہوتا, غیر جانبدار ہوتا ہے, تاکہ الیکشن میں جو آنے والے الیکشن ہے اس پہ کوئی اثر انداز نہ ہو. تو شاہدہ صاحبہ پھر تو یہ کیا تاثر دیا جا رہا ہے جو میڈیا اور ہم سمجھ رہے ہیں کہ نون لیگ کے ساتھ اب اتحاد, سیاسی اتحاد مشکل ہے پیپلز پارٹی کا؟ دیکھیں پیپلز پارٹی کبھی بھی الیکشن میں کسی کے ساتھ سیاسی اتحاد کر کے الیکشن نہیں لڑتی. ہماری اپنی آئیڈینٹی ہے, سب سے پاکستان پیپلز پارٹی سب سے پرانی پولیٹیکل پارٹی ہے, اور اس نے ہمیشہ اپنے منشور کے ساتھ اپنی آئیڈیالوجی کے ساتھ الیکشن لڑا ہے. ہم کبھی بھی کسی کے ساتھ الیکشن نہیں لڑتے. اس وقت جو ووٹ آف نو کانفیڈنس کی نوبت آئی اور آپ نے دیکھا کہ اس وقت جو ملک کو درپیش خطرات تھے, پاکستان عالمی سطح پر تنہا ہو گیا تھا, خارجہ پالیسی انتہائی ناکام تھی, فورن پالیسی کے ساتھ ہی آپ کی داخلہ پالیسی, آپ کی معاشی پالیسی, جو بھی تھا سب بدترین صورتحال کا شکار تھا. تو ہم نے بالکل پی ڈی ایم میں کی جماعتوں کو دعوت دی, کیونکہ آپ کو معلوم ہے اس وقت بھی پیپلز پارٹی الگ تھی پی ڈی ایم سے, اور اس میں تمام پی ڈی ایم کی جماعتوں نے اس پہ لبیک کا ہمارے ساتھ آئے, اور ہم نے ایک جو فاشسٹ حکومت تھی جو تباہی تبدیلی کے نام پر آئی, تباہی مسلط کیا, اسے ہم نے تھرو پراپر جو جمہوری تقاضے ہیں ووٹ آف نو شاہدہ صاحبہ پیش کر کے. جی شاہدہ صاحبہ, میں میاں طاہر صاحب سے کمنٹ لینے سے پہلے یہ آپ سے ضرور معلوم کروں گا کہ کیونکہ آپ اتحاد ہی رہے ہیں پی ڈی ایم کی حکومت میں, اور پھر وہاں پہ جو بھی کارکردگی رہی ہے اس میں آپ کا شیئر ہے, تو جب آپ الیکشن میں جائیں گی تو لوگ آپ سے ضرور پوچھیں گے کہ آپ کی اتحاد کی وجہ سے, جو اتحادی حکومت تھی اس کی وجہ سے ملک میں مہنگائی بڑھی, آئی ایم ایف کے ساتھ جو معاہدہ ہوا اس میں آپ بھی شریک تھے, تو پھر آپ لوگوں کو کیا بتائیں گے کہ کیسے آپ اس سوال کو ڈیل کریں گی الیکشن کے دوران؟ دیکھیے سب سے پہلی بات تو یہ کہ قوم کو پتا ہے کہ وہ لوگ جو 1 کروڑ نوکریاں, 50 لاکھ گھر اور پروٹوکول ختم اور یہ ساری چیزیں کرنے آئے تھے, ان کا کوئی وعدہ پورا نہیں ہوا, بلکہ انہوں نے جو آئی ایم ایف سے اور ورلڈ بینک سے معاہدے کیے اس کی وجہ سے تباہی ہوئی, اس کی وجہ سے یہ مہنگائی مسلط ہوئی. سیکنڈلی یہ کہ پیپلز پارٹی کے پاس جو وزارتیں تھیں آپ اٹھا کر دیکھیں, ان کی کارکردگی, فارن منسٹری کو خود آن دا فلور آف دا ہاؤس کئی مرتبہ جو ہے پرائم منسٹر شہباز شریف نے اسے ایڈمٹ کیا کہ آپ کی بہترین فارن پالیسی کی وجہ سے پاکستان جو ڈیفالٹ ہونے کا خطرہ تھا نہ صرف اس سے نکلا, فیٹس سے نکلا, بہت ساری ہمیں سفارتی محاذ پر کامیابیاں حاصل ہوئی. اسی طرح آپ بسپ کا دیکھیں, بے نظیر انکم سپورٹ پروگرام ہو, کلائمیٹ چینج میں جو شیری رحمان صاحبہ کی کاوشیں تھی, جو ان کی محنت تھی, جس سے ہم نے لاسٹ اینڈ ڈیمیجز فنڈ کے حوالے سے ماحولیاتی تبدیلی میں جو فلڈ افیکٹڈ کنٹریز تھے جو اس طرح کے کلائمیٹ چینج سے افیکٹڈ تھے, ان سب کو ایک انٹرنیشنلی سراہا گیا. پاکستان کی اس وقت کی جو منسٹر تھی شیری رحمان صاحبہ, ان کی کاوشوں سے, کوششوں سے, چیئرمین بلاول بھٹو صاحب کی کاوشوں سے, کوششوں سے, اسی طرح شازیہ مری صاحبہ نے اپنی بہترین کارکردگی تھی. یہ ہماری وزارتوں کی کارکردگی تھی جو ہم عوام کے سامنے جائیں گے. اور اس سے پہلے بھی 2008 سے 13 تک جو پیپلز پارٹی کا دور تھا وہ جمہوریت کا پہلا یہ کہ لوگ دیکھتے ہیں پی ایم ایل این کا, اس کے بعد آیا, اس کے بعد پی ٹی آئی کا آیا, تو لوگوں نے دیکھا کہ کس کے دور میں اس ملک میں جب ہمیں اقتدار ملا تو معاشی صورتحال بدترین تھی. آپ کو یاد ہوگا کہ خزانہ خالی تھا اور ٹھاکدار ہاتھ جھاڑ کے چلے گئے کہ میں نہیں سنبھال سکتا. جو بڑے ماہر معاشیات بنتے, اکنامک ایکسپرٹ بنتے, ہم نے نہ صرف اس خالی خزانے سے بلکہ سادہ اکثریت کے باوجود 18th امینڈمنٹ جیسے تاریخی کام کیے. ہم نے زراعت کو, ایگریکلچر کو اتنا, ہمارے دور میں آپ کو یاد ہوگا کہ ایگریکلچر جو تھی اس کی وجہ سے, بہترین پالیسی کی وجہ سے ہم ایکسپورٹ پر آ گئے. تو یہ ساری چیزیں کامیابی ہیں. اور ہم نے تنخواہوں میں اضافہ کیا, سرکاری ملازمین کے پینشن میں اضافہ کیا, لوگوں کو روزگار دیا. آپ جو آپ کا ماضی میں جو اقتدار میں رہی ہیں اس وقت کی جو کارکردگی, اور اب آپ جو آپ کے پاس جو منسٹریز تھی, آپ ان کی کارکردگی بتائیں گے. میاں طاہر صاحب, کیا لگ رہا ہے آپ کو کہ اگر نون لیگ اور پیپلز پارٹی میں اختلاف ہوتا ہے تو پھر پنجاب کے سیاسی میدان میں کتنا اثر انداز ہوگی پی ٹی آئی؟ نون لیگ اکیلے پی ٹی آئی کا مقابلہ کر پائے گی یا پیپلز پارٹی اکیلے
कराची और बाकी सिंध में मुकाबला कर पाएगी PTI का? देखें, पीपल्स PTI और का जो असल मैदान है वो पंजाब ही है जी, उसके बाद कराची है जी। तो सिंध तो नहीं है PTI का मैदान। PTI पीपल्स पार्टी का मुकाबला मेरा नहीं ख्याल के कोई सवाए कराची के कहीं और होगा। तो अब रह गई बात पंजाब की, तो यहाँ जाहिर है कि मुस्लिम लीग नून से उसका मुकाबला है। तो अब अभी तो बहुत से डायनामिक्स तय होना बाकी हैं इस खेल के, कि ये जब ये इलेक्शन होंगे तो उस वक्त तक सूरत हाल क्या होगी, PTI किस हालत में होगी, किस शक्ल में होगी, कौन लीड कर रहा होगा, कोई होगा या नहीं होगा, ये तो अभी बहुत कुछ है। मेरी अगर ख्वाहिश अगर आप जानना चाहें तो मेरी ख्वाहिश है कि होनी चाहिए, PTI भी होनी चाहिए, पीपल्स पार्टी भी होनी चाहिए, मुस्लिम लीग नून भी होनी चाहिए। लोगों के पास चॉइस होनी चाहिए कि वो जिसको चाहें वो वोट दें और उसको अपना लीडर बनाएं। लेकिन जो ज़मीनी हकायक हैं उसके मुताबिक तो अभी कुछ कहा नहीं जा सकता। तो मुकाबला पंजाब में नून लीग के साथ है और कराची में पीपल्स पार्टी के साथ है। अब नून लीग की स्ट्रेटेजी अब क्या होती है, इसके जवाब में जाहिर है कि PTI के मुकाबले में तो उनकी स्ट्रेटेजी क्लियर ही है और क्लियर ही रही है। लेकिन क्या वो पीपल्स पार्टी के बारे में अपनी स्ट्रेटेजी को डिफरेंट कर रहे हैं या कहाँ पे उन्होंने किस तरह से करना है, ये अभी उन्होंने वाज़ेह नहीं किया। खामोशी है। बिलावल भुट्टो जरदारी के दौरे के बावजूद, उनके बयानात के बावजूद मुस्लिम लीग नून की सफ़ों से में खामोशी है। कोई इक्का दुक्का बयान को आया भी है पहले जी, तो उसको रोक दिया गया है, दबा दिया गया है। इवन इसहाक डार से बात हुई तो उन्होंने भी कहा कि वो बिलावल भुट्टो तो मेरे बेटे जैसे हैं। तो मतलब ये दोनों तरफ से अपने अपने मियां साहब, ये जो बिलावल की लैंग्वेज में एग्रेसिवनेस आया है कुछ अरसे में और वो नून लीग के खिलाफ है, नून लीग पे वो ज्यादा एग्रेसिव है, तो इससे बिलावल क्या हासिल करना चाहते हैं? देखिए, पंजाब की विकेट पे आ गए तो जब आप बात करेंगे तो फिर नून लीग से करेंगे ना जी। PTI तो मैंने कहा कि PTI अगर आप कहते भी हैं तो वो नजर तो नहीं आ रही कहीं, तो इसलिए वो पंजाब की विकेट पे जब आएंगे तो उनका डेफिनेटली वो शॉट खेलेंगे तो वो नून लीग के खिलाफ ही जाएगी और उन्हीं के खिलाफ ही बनती है, उनके खिलाफ ही करना, मतलब सियासी तौर पे मैं कह रहा हूँ। तो सियासी तौर पे अगर आप कहीं किसी के खिलाफ मुखालफत करनी है और कोई इलेक्शन में कोई नैरेटिव लेके आना है तो वो तो फिर PTI मुस्लिम लीग नून ही है, PTI नहीं है बहरहाल। तो सर बिल्कुल लास्ट में सर मियां साहब ये बताइएगा कि पीपल्स पार्टी को फायदा किससे होगा, पंजाब में नून लीग से इत्तेहाद से या नून लीग की मुखालफत से? देखें, इत्तेहाद से तो फायदा नहीं होता। इलेक्शन जो होते हैं उनमें बड़ी पार्टीज एक दूसरे से इत्तेहाद से फायदा नहीं ले सकती, छोटी पार्टियां लेती हैं जिनकी अपनी पॉकेट्स होती हैं। अब पीपल्स पार्टी बड़ी पार्टी है, उनको तो मुखालफत में ही फायदा मिल सकता है अगर मिला तो। अब वो कितना मिलता है ये तो मुझे नहीं पता, तो वक्त बताएगा। उनका नैरेटिव कितना जोरदार होता है, किस तरह से वो लोगों को अट्रैक्ट कर सकते हैं, लेकिन ये मुखालफत से ही मिलता है और वो जाहिर है कि उन्होंने ये तय कर लिया है कि हम मुखालफत करेंगे। अब वो किस लेवल पे जाके करेंगे, कि बहुत शदीद करेंगे, को बहुत ज्यादा इल्जाम तराशी करेंगे, को बहुत ज्यादा इन्होंने कोई लिस्ट बनाई हुई है। जाहिर है मुखालफिन भी अपने कोई ना कोई तैयारी कर ही रहे होंगे जी, तो उस पे डिपेंड करता है। बहुत शुक्रिया मियां ताहिर साहब, शाहिदा रहमानी साहिबा। हरदीप सिंह जे कत्ल वारे मामले ते कैनेडा ऐं भारत में शदीद इख्तिलाफ़ साम्हूं अची रहिया आहिनि। अॼु कैनेडा पहिरियां भारतीय सफ़ीर खे मुल्क निकाली ॾिनी, उन जे जवाब में भारत भी कैनेडियन सफ़ीर खे मुल्क छॾण लाइ चई छॾियो आहे। उन खां अॻु में कैनेडियन प्राइम मिनिस्टर मीडिया जी रिपोर्ट मूजिबि त हिकु आलमी रहनुमा आहिनि, ख़ासि करे जो बाइडन ऐं UK प्राइम मिनिस्टर उनखे एतमाद में वरितो ऐं उनखां पोइ हुन भारत ते इहो इल्ज़ाम मढ़ियो त हुन कैनेडाई सरज़मीन ते हरदीप सिंह खे क़त्ल कयो आहे, जेको कैनेडा जी ख़ुदि मुख़्तियारी लाइ वॾो सुवालु आहे ऐं नाक़ाबिले बर्दाश्त आहे। इहो पहिरियों मामिलो न आहे जो कैनेडा ऐं भारत आम्हूं साम्हूं थिया आहिनि। उनखां अॻु में बि असां ॾिठोसीं त केतिरनि ई मामलनि ते, ख़ासि करे खाकसाद तहरीक जे मामले ते भारत इल्ज़ाम हणंदी रही आहे त कैनेडा उनखे सपोर्ट पे करे ऐं कैनेडा जो इहो इल्ज़ाम आहे त भारत उन जी सरज़मीन ते उन जी ख़ुदि मुख़्तियारी खे चैलेंज कई पियो वञे। कुझु ॾींहं अॻु में भारत में G20 जो इजलास थियो आहे ऐं उनखां पोइ हीउ जेको मामिलो थियो आहे उनखे आलमी पस मंज़र में आलमी दुनिया कीअं पई ॾिसे ऐं भारत ऐं कैनेडा जा इख़्तिलाफ़ साम्हूं खुली करे साम्हूं अची रहिया आहिनि।
उन जे जेका तालुक़नि छा उन में ही मामिलो अञा कशीदगी वारो अख़्तियार करे सघे पियो। प्रोग्राम जी नसीब सां इन ते ई ॻाल्हाईंदासीं। इन सां प्रोग्राम में जॉइन कयो आहे आलमी मामलनि ते तमामु मुमताज़ नज़र रखंदड़ अॻूणो सफ़ीर जनाब GR बलोच साहब। साईं बलोच साहब, प्रोग्राम में ख़ुशि आमदीद सर। थैंक यू सर। अच्छा बलोच साहब, कीअं पिया ॾिसो हरदीप सिंह जे क़त्ल वारे मामले ते ॿिनि मुल्कनि हिक ॿिए जे सफ़ीरनि खे मुल्क निकाली लाइ चई छॾियो आहे? जी, इन में बेसिकली थोरो असांखे पोइ ते वञिणो पवंदो त खालिस्तान जो मसइलो जेको आहे सो 1947 खां वठी हले पियो थो। जॾहिं खां पाकिस्तान आज़ाद मुल्क थियो, हिंदुस्तान हिकिड़ो सेपरेट मुल्क थियो, तॾहिं खां वठी सिखनि जी हिकिड़ी ख़ासि तादाद हुई जेका चाहे पई त सिखनि के लाइ हिकिड़ो सेपरेट होमलैंड हुअणु घुरिजे। लेकिन उन वक़्तु छाकाणि जो जेका कॉलोनियल पावर हो ब्रिटेन, उहो तड़ तकड़ में ॿिनि हिसनि में विरहाइले वियो। पोइ उहा मूवमेंट हमेशह रही आहे। पोइ उनखे तक़रीबन 20-30 साल जेके से काफ़ी सारो उनखे सपोर्ट भी रहियो। लेकिन उन जो को अगली टर्न थियो जॾहिं 1984 में इंदिरा गांधी जी हुकूमत जॾहिं हूंदी हुई कांग्रेस जी, उन फौज खे गोल्डन टेम्पल ते अटैक करण ॾे चयो ताकि उन्हनि सो कॉल्ड जेके खालिस्तान जा जेके सपोर्टर्स हुआ या उन्हनि जे नज़र में टेररिस्ट हुआ, उन्हनि खे घणे अंदाज़ में मारे वियो, सिखनि समय माण्हू मारिया विया। त उन खां पोइ असां ॾिठो त रिटेलिएशन में सिख कम्यूनिटी तरफ़ां हिकिड़ो एक्शन थियो जंहिंमें जेको सिख बॉडी गार्ड हो इंदिरा गांधी जो, तंहिं इंदिरा गांधी खे क़त्ल कयो जॾहिं गार्ड पे कई। उन जे रिएक्शन में तक़रीबन 3000 सिख जेके आहिनि से दिल्ली में मारिया विया। उन खां वठी सिखनि जे दरमियान ऐं ॿी जेके हुकूमतूं ईंदियूं रहियूं आहिनि उन्हनि में हिकिड़ो तमामु वॾो चिकतान रही आहे। ऐं सिखनि में ऐं ख़ासि तरह उहे सिख जेके हिंदुस्तान खां ॿाहिरि वियल आहिनि ऐं ख़ासि तरह जेके कैनेडा में आहिनि, तक़रीबन 7.5 लाख या 7,000 आहिनि ऐं तमामु पावरफुल आहिनि। उन्हनि जा काफ़ी सारा मिनिस्टर रहिया आहिनि। हिकिड़ो बल्कि सिख हुनजी पंहिंजी पॉलिटिकल पार्टी आहे, बल्कि हिकिड़ो कैंडिडेट बि आहे त ही माइट वन डे बिकम द प्राइम मिनिस्टर ऑफ कैनेडा। त उहे ॾाढा वोकल आहिनि। ऐं लेकिन असां इहो ॾिठो आहे त ही जॾहिं खां BJP जी हुकूमत आई आहे ऐं उनजो जेको विंग आहे रॉ जो, उहो जेके अहिड़ो आवाज़ जेको इंडिया जे ख़िलाफ़ आहे, जंहिंमें सिख आहिनि, जंहिंमें कश्मीरी आहिनि, अहिड़नि खे हिंदुस्तान खां ॿाहिरि टारगेट कंदो रहियो आहे। पाकिस्तान इन ॻाल्हि खे, इन मसइले खे ॿुधाईंदो बि रहियो आहे त इंडिया तरफ़ां टेररिज़म जेका सा इमिनेट थिए थी, जंहिंमें माण्हुनि खे एलिमिनेट कयो वञे थो ऐं ख़ासि तरह पाकिस्तान जो शिकार रहियो आहे। ऐं ख़ासि तरह उन जा वाक़िया सिंध में काफ़ी सारा थिया, उन जो काफ़ी सारी मुदाख़लत बलूचिस्तान में उन जा प्रूफ जेके आहिनि से ऐं डोज़ियर्स जेके आहिनि से पाकिस्तान ॾिना हुआ। लेकिन हाणे जो कुझु थियो आहे तंहिंमें हाणे इहो तव्हांखे ॿुधाईंदो हलां मां त इहो मर्डर जेको सो जून में थियो आहे। सो इहो को ई जर्क कोन्हे को। ऐं इहो ई कैनेडा गवर्नमेंट तरफ़ां ॿुधायो वियो आहे त असांजी जेका प्रिलिमिनरी इन्वेस्टिगेशन आहिनि उन मां इहो अंदाज़ो लॻायो आहे उन्हनि जेको प्राइमा फेसे प्रूफ आयो आहे त शायदि उन में इहो हिकिड़ो सस्पिशन आहे या हिकिड़ो आहे हिन में मामले में त शायदि हिननि जी हुकूमत जी का ऑर्गेनाइज़ेशन इंडिया जी इन मर्डर में शामिल आहे। ऐं उन जे नतीजे में उन्हनि जेको उते सफ़ारतखानो हो इंडिया जो, उन में हिकिड़ो डिप्लोमेटिक जंहिंखे स्टेटस ॾिनो उहो कैनेडा जे अथॉरिटी मुताबिक़ रॉ जो ऑफिसर जेको इन्हनि ऑपरेशन खे सुपरवाइज़ कंदो, उनखे कढियो वियो। ऐं उन जे नतीजे में वरी इंडियंस बि हिकिड़े कैनेडियन डिप्लोमेट खे दिल्ली मां कढी छॾियो आहे। हाणे मूंखे लॻे थो ॿिन्ही में तमामु घणो टेंशन थी वियो आहे ऐं हीउ मामिलो अञा अॻिते वधी हली सीरियस थींदो। जी अच्छा, अव्हां चओ पिया त हीउ मामिलो अञा अॻिते वधंदो ऐं मुल्क खे जॾहिं सफ़ीर खे मुल्क मां निकाली ॾिनी पई वञे त इहो हिकिड़ो वॾी वार्निंग भी होंदी है सफीर के ना डिप्लोमेट सर डिप्लोमेट के आई एम सॉरी डिप्लोमेट के पर उन खां अॻु में सर थोड़ी नज़र असां पोएं हफ़्ते ते विझूं पिया GR बलोच साहब त जॾहिं G20 जो इजलास पियो थिए त जो बाइडन खां बि इहो सवाल कयो वियो त छा अव्हां इंसानी हुकूक वारे मामलनि ते मोदी खां इहो सवाल उथारींदो, पोइ उन्हनि चयो बि त असां इहो उथारियो आहे। त अव्हां हिकु तरफ़ हिंदुस्तान सॼी दुनिया खे ॾेखारे पियो त हिंदुस्तान तरक़ी पियो करे वधे थो पियो, ॿिए तरफ़ जेके मोदी जा गैर इंसानी एक्ट आहिनि उनखे दुनिया कीअं पई ॾिसे सर? ॾिसो हिंदुस्तान पंहिंजा सभु कार्ड खेॾंदो आहे। अच्छा, हू पंहिंजी साइज़ जी ॻाल्हि करे थो, हू पंहिंजे 1.4 बिलियन मार्केट जी ॻाल्हि करे थो, हू
so-called democracy, one of the biggest democracy and functioning democracy जी ॻाल्हि करे थो. लेकिन at the same time असां ॾिठो आहे त जेका बीजेपी जी हुकूमत ख़ासि तरह सां आहे सा हिकिड़ी रेसिस्ट आइडियोलॉजी ते ऐं हिकिड़ी कम्यूनल आइडियोलॉजी ते बिलीव करे थी, जंहिंमें RSS असर आहे ऐं हिकिड़ो RSS जो ॿियो नालो आहे. ऐं RSS जेका आहे उहा हिकिड़ी रेसिस्ट हिंदुत्व एक्सट्रीमिस्ट ऑर्गेनाइजेशन आहे जेका 1928 में जंहिंजो बुनियादु हूंदो थियो. ऐं उहे ई माण्हू आहिनि जिन गांधी साहब खे हुनखे मारियो, मर्डर कयो. त छाकाणि जो हुननि जे मुताबिक़ त हुन हिंदुस्तान खे तक़सीम करण जे लाइ या हुनजी माता खे अधु करण जे लाइ एग्रीमेंट कयो. सो मुंहिंजे ख़्याल आहे हिंदुस्तान ईअं नथो करे सघे, घणो वक़्तु कूड़ हली कोन सघंदो आहे. जीअं चइबो आहे त कूड़ जा पेर न हूंदा आहिनि. सो हाणे ईअं लॻे थो त उहो वक़्तु अची वियो आहे जो हिंदुस्तान जो असल चेहरो दुनिया खे नज़र अची वियो आहे. ऐं जेकॾहिं ही केस वाकई ते हले थो, इन्वेस्टिगेशन थिए थी ऐं जंहिंमें तमामु सीरियस आहे कैनेडा, उन में हींअर असां इहो ॾिठो त अमेरिकन स्टेट डिपार्टमेंट तरफ़ां बि कंसर्न पेश कयो वियो आहे, के तरफ़ां बि कयो वियो आहे. ऐं ऑस्ट्रेलिया तरफ़ां तमामु हिकिड़ी स्ट्रॉन्ग स्टेटमेंट आई आहे त ही असांखे क़ाबिल क़बूल कोन्हे, छाकाणि जो ऑस्ट्रेलिया में बि तमामु हिकिड़ो पावरफुल लॉबी आहे या हिकिड़ी प्रेज़ेंस आहे सिखनि जी जेके इन्हनि सां गॾु आहिनि. सो मूंखे लॻे कोन थो त ही जेको ॾींहुं ॾिठे जो जेको मर्डर थियो आहे हिकिड़े सिख इंडिविजुअल जो जेको कैनेडियन सिटीज़न आहे, त मुंहिंजे ख़्याल में ही एतिरी आसानी सां छा चइजे सिंधी में गिड़काए वेंदा पॉसिबल न आहे. दुनिया कॉन्शियस आहे ऐं मां ॾिसां पियो थो त अॻिते हली बल्कि हिकिड़ो हुनजो असर त इहो थियो आहे त जेका ट्रेड इन्हनि जो कमर्शियल एग्रीमेंट थियणो हो कैनेडा ऐं इंडिया जे विच में, उनखे उन्हनि सस्पेंड करे छॾियो आहे. कैनेडा त असां फ़िलहाल हिन खे पॉज़ था कयूं जेसि ताईं की इन मसइले खे असां सुलझायूं. त जेकॾहिं वाकई इहो प्रूव थी थो वञे त हिन में हुकूमत जो को अंसर, को ऑफिसर, को ऑर्गेनाइज़ेशन इंडिया जी उहा इन में शामिल हुई या इन में पार्टिसिपेट कयो आहे, त पोइ इन जा तमामु हिकिड़ा कॉन्सिक्वेंस थी सघनि था, जंहिंमें डिप्लोमेटिक फर्दर एक्सपेंशन थी सघे थी. तव्हां जीअं ज़िक्र कयो शायदि मे बी दिस इज़ फ्रॉड एंड स्लिप, त थी सघे थो त अहिड़ो बि हालत अची वञे त उन्हनि खे पंहिंजा सफ़ीर वापस करना पवनि. जी. अच्छा बलोच साहब अॼु त हरदीप सिंह जे क़तल जे ख़िलाफ़ त लंदन में बि एहतजाज थियो आहे, मां ऑस्ट्रेलिया जो ज़िक्र कयो ऐं दुनिया जे ॿियनि उन में बि एहतजाज थिए पियो. सर भारत भला इहो बार बार कैनेडा ते इल्ज़ाम छो पई हणे त ख़ाकसार तहरीक असां ॾिठो सिखनि जा त सॼी दुनिया में हिकिड़ा रूट्स आहिनि, ऐं अवां लंदन में हलिया वञो, ऑस्ट्रेलिया में हलिया वञो, हर जाइ ते उन्हनि जा रूट्स आहिनि ऐं यूनिट्स बि खुलिया पिया आहिनि. उन्हनि जी हिकु पार्टी आहे, पोइ सिर्फ़ु कैनेडा ई सर उन जे निशाने ते छो आहे? इन जो को ख़ासि लिंक आहे हिंदुस्तान जो? या इट्स इंटरेस्टिंग क्वेश्चन एक्चुअली. उन जो रीज़न इहो आहे त कैनेडा हिकु तमामु हिकिड़ी डेमोक्रेटिक सोसाइटी आहे. हू हर माण्हू खे, हर ऑर्गेनाइज़ेशन खे पंहिंजे फ्री ओपिनियन खे करणु ॾिए थो एक्सप्रेस. ऐं ॿी ॻाल्हि जेका मूं पहिरियां शुरू में कई त हितां जा जेके सिख आहिनि ॾाढा इन्फ्लुएंशियल आहिनि, उन्हनि जा तक़रीबन हर पार्टी में मेंबर्स आहिनि ऐं हमेशह हिकु या ॿ सिख जेके आहिनि से मिनिस्टर कैबिनेट में रहिया आहिनि फॉर द लास्ट अबाउट 10 to 15 years. ऐं वक़्तु बि जेको प्राइम मिनिस्टर ट्रूडो आहे उनजी पार्टी में काफ़ी सारा सिख आहिनि. उन सां गॾु उनखे वॾी सपोर्ट आहे, फाइनेंशियल सपोर्ट बि आहे, पॉलिटिकल सपोर्ट बि आहे. ऐं ॿियो छा आहे त ही कहाणी अॼु जी कान्हे, 2017-2018 खां हले पई थी. त 2017-18 में जॾहिं ट्रूडो वियो हुयो इंडियन गवर्नमेंट हिनखे तमामु हिकिड़ो कोल्ड शोल्डर ॾिनो हुयो. हुनखे ऑलमोस्ट को प्रोटोकॉल ई कोन हो. प्राइवेट जेके हुआ सिटीज़न्स उहे हुनखे घुमाईंदा रहिया मंदिरनि में ऐं गिरजा घरनि में ऐं सिख जे गुरुद्वारनि जे अंदरि. सो इन्हनि जा जेके रिलेशनशिप आहिनि ख़ासि लीडरशिप लेवल ते मोदी जा ऐं ट्रूडो जा उहे के सुठा न रहिया आहिनि. ऐं मुंहिंजे ख़्याल में ॿई हुकूमतूं हिक ॿिए खे शक जी नज़र सां ॾिसनि पियो. इन करे मां वॾी महिरबानी साईं जी. बलोच साहिब मां ॾाढो तफ़सीली तौर ते ख़ासि तहरीक जी शुरू खां वठी हींअर ताईं उन ते बि मां नुक़्ते नज़र ॾिनो. हीउ हिकु मामिलो आहे हरदीप सिंह वारो, उन ते कशीदगी अञा वधी सघे थी. अव्हां जो बकौल त
फ़िलहाल त डिप्लोमेट्स जी निकाली थी आहे, हीअ अगरि कशीदगी वधी त थी सघे थो पियो त सफ़ीरनि खे बि हिक ॿिए जे मुल्क खां अलॻि कयो वञे। ऐं कैनेडियन प्राइम मिनिस्टर आलमी दुनिया जा आलमी रहनुमान उन्हनि खे पहिरियां एतमाद में वरितो आहे, पोइ हिन इहो फ़ैसिलो कयो आहे। तव्हां ॾिसणो इहो आहे त हीउ मामिलो वधे थो पियो या घटे थो पियो, त वक़्तु ॿुधाईंदो। हिते प्रोग्राम जे वक़्त में पुॼाणी थो पए। असां मुमताज़ रेड खे ॾींदा इजाज़त, सदाईं गॾु।